हेलो जी, राम राम। किसे हो आप सब? उम्मीद करूँ हूँ बढ़िया होगे। मैं रितु आप सबका अपने चैनल रितु स्वैंक में हार्दिक स्वागत करूँ। तो व्लॉग की जी शुरुआत होगी है और ये कुछ क्लिप हैं जो खुशवी के बर्थडे वाले दिन की है, या मैंने इसमें ऐड कर दी है। खुशवी का बर्थडे था 29 दिसंबर का, शाम का टाइम है। खुशवी केक कट करे है और केक कट कर लिया, उसने अपनी दादी तै खिला दिया है और जल्दी लाग रही खुशवी ने केक खाण की। और या जो सारी डेकोरेशन है थोड़ी मोड़ी जो भी, या हर्षवी ने ही करी थी। ये देख लो बच्चा का जल्दी कितनी है केक की। और ये मैं आ गई थी ऊपर, याड़ा मैं कपड़े लागी थी सुखाण, कपड़े तो बाद में लेके आऊँगी। नीचे ते तौलिए लेगी थी सबके, क्योंकि धूप निकल आई थी। धूप भी ना निकलती, 2-3 दिन हो गए, आज तो फिर भी निकल आई थी। तो नीचे तो धूप आती कोनी, ऊपर फिर भी न्यू है, कुछ हवा चाले थी, कुछ धूप ते, तो ये सूख जाएंगे। और बच्चे भी आ गए थे मेरे साथ ऊपर। खुशवी का आज पैर में दर्द हो रहा था, उसका इंजेक्शन लग गया है वो 5 साल वाला, तो उसका पैर में दर्द था। फिर वो उसने भी हम गोदी ले आए थे। नीचे धूप ना आती तो सारे हम धूप आवे ना जब ऊपर आ जाया करा। मेरी माँ जा रही थी किसी ते मिलण, कोई बीमार थी, उसते मिलण चली गई थी और हम आ गए थे ऊपर, तो बच्चे भी साथ में आ रहे थे। मैं खटोला ठा लाई थी, इसने पे लुटा दूंगी खुशवी ने, क्योंकि उसते चाल्या घाट जा, पैर में दर्द हो रहा है। बैठ तो गया था सीढ़ी पर, कति दुखी हो रहा आज तो, बुखार भी हो गया इसका, बस रोवे है। और जुकर न्यू सोचे जा कोई मेरे धोरे बैठे, ना बैठा ना तो रोण लाग जा। न्यू कह क्यों लगवाया इंजेक्शन, जब तो इसने अपनी मर्जी तो हाँ भर के लगवा दिया कि ठीक है लगवा दो, और ज़रूरी भी था इसलिए लगवाया है। पर बाकी दर्द है, 2-3 दिन तो रहेगा और बुखार भी होएगा। तो ये कपड़े थे, ये भी सुखा दिए हैं। इब इनमें तो भी न्यू मान लो कुछ हवा निकल जाएगी, कुछ धूप तो सूख जाएंगे। फिर उसके बाद ये जो स्टैंड है, इसके भी कपड़े थे, ये भी सूख जाएंगे। कुछ सूख भी रहे थे थोड़े बहुत। तो इब मैं लागी थी मनी प्लांट की बेल लगाणी, अभी मैं लेके आई थी आंगनवाड़ी में, तो वहाँ पे लाग रही थी, फिर मैं तोड़ ले आई थी। फिर मैं भी इसने लगा दूँ, सोचूँ तो थी कि बोतल में लगा दूँ, लेकिन बोतल में के पता हो या ना हो, पानी में डाल के ना। मेरी माँ ने बोली ना होवे कोनी, जड़ गल जाएगी इसकी, बोतल की बजाय गमले में ही लगा दे। एक बार पहले लगाई थी मैंने मनी प्लांट की बेल इसमें गमले में, पर वह सूख गई थी उसके पत्ते। पर फिर आज फिर गमले में ही लगा दूँ हूँ, मखा चलो देखेंगे। और इब तो थोड़ी ठंड भी तो है ना, कम लागेगी। देखो, पर धूप में रख दूँगी गमले ने, तो लाग भी जा शायद। और देख लो, हनिका धोरे बैठी है, हनिका का बहुत चाव हुआ है। बच्चा का होया ए करे, कोई भी नया काम करे, पौधे लगाते हो या कुछ और करते हो, कति बैठ के धोरे आराम ते देखेंगे, छेड़ छेड़ के देखे थी। इसका ऐसा जी हो रहा था जुकर या ए कर ले, पर पानी मंगाया, पानी ले आई थी और इब देखण लाग रही है, लगा दी है। इसमें मिट्टी थी तो सरी पहले तो, लेकिन थोड़ी थी, वो और डाल दी है इस गमले में। तर इसमें बिरना के कौन सा पौधा लगा रखा था और वो सूख गया, सर्दी की वजह ते होया, किस वजह ते होया। अरे इतने बढ़िया चाल भी ना रहे, सर्दी घणी होण लागी। धूप तो ले आवे है, लेकिन यहाँ पर थोड़ी ये पहुँचे है, पर देखेंगे, देखा ठीक ठाक अगर हो भी जागी या बेल। फिर हम बैठ गए थे धूप में घणी देर तक। फिर बाद में मखा चलो, ये प्लाट में जाण का टाइम हो गया है, तो कपड़े भी सूख गए थे। मखा इन्हें तार ल्यूँ हूँ सारया ने। तो ये भी मैं तारण लागी थी ये कपड़े। आज तो सही सूख गए, धूप निकली थी तो। धूप जरूरी है, बिना धूप के सारे कपड़े से सिले सिले लागे जाएँ। उसके बाद फिर प्लाट में तो आने के बाद में मैं दूध गर्म करण लागी, फिर मेरी चाय बननी रख दी थी, क्योंकि आज पी ना थी, काम पे लाग रही थी। बाद में फिर लेट हो गए थे, तो ये मखा मेरी चाय बना लूँ और बच्चा खातर दूध गर्म कर दूँ। और खुशवी लेट रहा था रजाई में, उसका थोड़ा सा हल्का हल्का बुखार था। मखा उसने कुछ दूध के साथ दे दूँगी खाण खातर, या तो बिस्किट दे दूँगी या फिर और कुछ दे दूँगी। तो या चाय बन गई है मेरी, बस न्यू मान लो। और ये बच्चा का दूध डाल दिया, मखा तीनों ही ले लेंगे। तीनों कहवे थे कि हाँ मम्मी, मैं भी ले लूँगी, अनिका भी और हर्षवी भी। पिया बाद कुछ देर बाद फिर बच्चा ने पढ़ाई करी। उसके बाद फिर चाउमीन वाला आ गया था, बोले हम तो चाउमीन खावांगे। फिर ये चाउमीन ले आए थे और इन्हें पसंद है, बाकी मन्ने तो इतनी पसंद ना, मैं खाण भी इन्हें कम में दिया करूँ, पर के करे, कदे कदे बच्चे मांग ले रहे जब दिवाणी भी पड़े है। और आज नया साल भी था, बोले मम्मी आज तो खावाएंगे। और ये देख लो खुशविक लेटा लेटा खाण लाग रहा है। यो बोला मैं चाउमीन नहीं खाऊंगा, मेरे ते ही गोलगप्पे ल्या दियो। तो कुछ देर तो रोया है, मेरे ते उठ्या ना जाता, मन्ने खुआ दो। फिर यो मन्ने बिठा दिया इस पर टेबल पे ही, वर्षवी खवाण लाग रही है इसते। और यो पाणी मुँह जला है इसते, मिर्च ज़्यादा है तो इसने बस थोड़ा सा लगाया लगाया करे। उसके बाद फिर आ गई थी मैं पीसणा करण ऊपर बाजरे का, क्योंकि गेहूँ तो मैंने धो के सुखा रखे थे। मैं कहा धुंध पड़ेगी तो उस टाइम पर सूखे नांगे, पहले धो के सुखा के कट्टा भर लिया था। मेरी माँ ने बोली कि बाजरे का भी पीस लियो, अब तो सर्दी है, सर्दियां में बाजरे की रोटी बढ़िया लागेगी। मैं कहा ठीक है माँ, पीस लेंगे। और या अगले दिन की क्लिप, मैं लागी थी घी काढ़ण, रई लगा दी थी। दो प्लाट में तो आए बाद दूध बिल गया था, तो मैं कहा घी और काढ़ दूँ, फिर और बाद में जो काम है वह बाद में करूँगी। तो आज का व्लॉग बस इतना ही। किसा लाग्या आपने कमेंट करके ज़रूर बताइयो।